स्ट्रोक एगो गंभीर मेडिकल इमरजेंसी हा। अवूरी यदि आप स्ट्रोक के लक्षण के जल्दी से पहचान लेनी ता आप केहू के जान बचा सकतानी। लक्षण के जितना जल्दी पहचान ले उतने जल्दी केहू के मदद मिल सकता। आई जानल जाव की स्ट्रोक के लक्षण के कैसे पहचानल जाव आ तुरते कवन कार्रवाई कैल जाव। स्ट्रोक के 5 लक्षण। यदि केहू के अचानक चेहरा, हाथ चाहे गोड़ के एक और कमजोरी चाहे सुन्नता महसूस होखे त स्ट्रोक के निशानी हो सकता। अगर कमजोरी सिर्फ शरीर के एक और बात तुरंत डॉक्टर के लगे जाए के चाहिए। भ्रम भी एगो आम लक्षण हा। अगर केहू के बात करे में दिक्कत होखे भा दूसरा के बात समझे में दिक्कत होखे त स्ट्रोक के निशानी हो सकेला। लोग के बोली तनी डगमगा सकेला, भा बोले में दिक्कत हो सकेला। स्ट्रोक से आँख से देखे में समस्या हो सकता। अगर केहू के अचानक देखे में परेशानी होखता तय समस्या पर ध्यान देहल जरूरी बा। अगर चले में या संतुलन बनावे में दिक्कत होखे त स्ट्रोक के लक्षण भी हो सकता। अगर केहू ठीक से चले में सक्षम न होखे त स्ट्रोक के चेतावनी संकेत हो सकता। यदि केहू के अचानक बिना कवनो कारण के गंभीर सिरदर्द हो गई त स्ट्रोक के निशानी भी हो सकता। अगर इस सिरदर्द सामान्य सिरदर्द से अलग लागता त स्ट्रोक के अवूरी लक्षण पर ध्यान देहल जरूरी बा। अगर रवा लागत बा की केहू के स्ट्रोक हो रहल बा त का करी। अगर रौरा लागत बा की केहू के स्ट्रोक हो रहल बा त समय बहुते जरूरी बा। फास्ट विधि के पालन करके स्ट्रोक के लक्षण के जांच करी। फेस ओ व्यक्ति से मुस्कुराए के कह दी। अगर ओ लोग के चेहरा के एक और झुकल लौकत बात स्ट्रोक के निशानी हो सकेला। आर्म्स दोनों हाथ उठावे के कह दी। अगर एगो हाथ नीचे गिर रहल बात इस समस्या हो सकता। स्पीच ओ लोग से एगो साधारण वाक्य दोहरावे के कह दी। अगर ओ लोग के बोली धुंधला भा अस्पष्ट बात स्ट्रोक के निशानी हो सकेला। टाइम अगर रवा के इस संकेत लौकत बा त तुरंत एम्बुलेंस के फोन करी। अगर रौरा कवनो आदमी में एहमे से कवनो लक्षण लौकत बा त बिल्कुल देरी मत करी, तुरंत मदद ली। अवूरी जल्दी से जल्दी आदमी के अस्पताल पहुंचाई ताकि वो जल्दी ठीक हो सके।